जिंदाबाद जिंदाबाद सोनू बाबा जिंदाबाद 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 सोनू बाबा जिंदाबाद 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 पूनम देवी जिंदाबाद पूनम देवी जिंदाबाद सोनू बाबा जिंदाबाद सोनू बाबा जिंदाबाद पूनम देवी जिंदाबाद सोनू बाबा जिंदाबाद सोनू बाबा जिंदाबाद पूनम देवी जिंदाबाद सोनू बाबा जिंदाबाद पूनम देवी जिंदाबाद पूनम देवी जिंदाबाद सोनू बाबा जिंदाबाद वोट मांगतानी रउआ से सिर नवा के एक वोट मांगतानी रउआ से सिर नवा के एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के मानेर पश्चिमी के जन जन विकास खातिर मानेर पश्चिमी के जन जन विकास खातिर एगो वोट मांगतानी रउआ से सिर नवा के एगो वोट मांगतानी रउआ से सर नवा के। मनेर पश्चिमी के जिला परिषद उम्मीदवार पूनम देवी और उनके पति प्रशांत कुमार उर्फ सोनू बाबा निकल चुके हैं क्षेत्र में जन जन का कल्याण करने। बुजुर्ग लोग अखिया में ज्योति लईनी बूढ़ा बुजुर्ग लोग अखिया में ज्योति लईनी सेवा में रउआ अपन सारा समय बितैनी सेवा में रउआ अपन सारा समय बितैनी एगो वोट मांगतानी रउआ से सर झुका के एगो वोट मांगतानी रउआ से सर झुका के। जवन करार कैनी राखम न हम उधारी जवन करार कैनी राखम न हम उधारी रउआ ला जान दी है सोनू बाबा पुजारी रउआ ला जान दी है सोनू
एगो वोट मांगतानी रउआ से सर झुका के। लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें।